आपको स्वागत। आज हूँ रविवार, आज मोर ऑफिस छुट्टी अच्छी तो आम भाई भल भल खाଇବା बनेगा ताहले बुझिबा किचन को कौन खाଇବା बनेगा देखिबा। एबे आमे आसीगले किचन को देखिबा ये होची माछ भजा मते आसीनी बाबा बनेबे। ये होची कखारु फूल बड़ा एटा होची आज कुंडा बनाबो। ये होची पटल और आलू कटा हेची ए तरकारी हबो। ये होची सजन शाग भजा हबो। भात ऑलरेडी काली ठु बना हेची अछि सेते बेले मु आपन को देखौथुली खाइबा प्रिपेयर करले। बे खाइबा प्रिपेयर हो जाई छटा पटल आलू एटा होची पखाळो शाग भजा एटा होची काकुडी एटा शाग भजा एक्स्ट्रा अछि। एटा होची बापांकर माछ एटा बापांक भात एठी बापा खाइबे एठी एटा मोर एटा होची मो बापांकर। आज खाइबा चैलेंज हबो बापांकर आउ सुना भितरे किए केते अधिक खाइ परिबो। एबेठु बापा स्टार्ट कर देले खाइबा। आप तो खाली है तो पर सब मीटिंग में है मसाला दीची बात एक का संग क्यों देला खाइ दियो का संगरे लुण पड़नी भात रे पकाओ ना ये होची आम काली तू यूट्यूब रे वीडियो छाडुछ ना ना तो गोटे एटा होची मोर भात मु भात रे काकुडी पके दिछि आ जागा नाही हमरो। बापा खाइबा आरंभ हो गला। एबे सुना खाली खाइब।